राम राम बेटा, राम राम है। होळी बाद में शीतला माता आवे, तो शीतला माता की थाने मैं कहानी सुणास्यूं, थाने के करनो चाहिए। तो शीतला माता गुड़गांव चाली, डूंगरी में आगी, राजस्थान में रही चावे शीतला माता। तो लुगाई को भेष करके शीतला माता आवे। तो बस फिरती फिरती एक जनी ऊंची चौबारे पर चावल रांधे ही, जो वो तातो पानी हो जको नीचे ढोळ्यो, देखी आथ कोनी, देखी कोनी, बिंगे ऊपर पड़ गयो, बा बळगी। तो बा होय बळी, हाय बळी करती फिरे बापड़ी, अर आग लागी, फाला हो गया बिंगे। जो फिरती फिरती सारे फिरी, कणी बिंगे पुकार कोनी सुनी। एक बारले पासे कुम्हारी बैठी, भांडा घड़न आली, जको बिंगे ही बा न्याई पकावे अर बा ही बै घड़िया फूट जाए, जो बा ही गरीबणी बैठी बापड़ी, कीं कोनी बिंगे घरे। तो बा बळती जळती फिरे, कहे, बुढ़ली, तू इयां क्यामी फिरे? कहे, तेरे बळगी क्यां, तेरे फाला हो रे, तू रोंती चिल्ली मारती क्यों फिरे? कहे, भाई, फिरूं नी के करूं, बळगी मैं तो, कणी लुगाई ऊपरियों पानी गेर दियो और मैं आगी नीचे, मैं बळगी। जे कोई मेरी सेवा कर दे तो मेरे ठंड पड़ जाए। के भाई, मेरे कन तो कीं कोनी, ठंडो पानी है भाई घड़िया में, बो तो तू बैठ जा, मैं ऊपर ढोळ दूं तेरे, और तो अब के करूं। अर मेरे तो घरे कीं कोनी, मेरे तो भूख है, न्याई काढूं आ ही आधा ठीकर फूट जाए, म्हारे तो के न्याई में ही बाधो कोनी। के कोई बात नी बाई, ले मैं बैठ जीसूं नीचे ही, तू मेरे पर पानी ढोळ दे। बा पानी ढोळे बगी, ढोळे बगी, ले बगी, ले बगी, बे फाला सही हो गया। अर सेडल माता तो आपको सही होगी। कहे, बाई, मेरा फाला तो सही हो गया तेरे ठंडा पानी हूँ, अर कहे, मेरे ऊपरियों झरलाट मिट गयो, पण मेरे कालजे में अग्नि लाग रही है, बा कोनी मिटी। के तो बाई, तने मैं ठंडी चीज के खुआऊं, मेरे कन तो कीं कोनी बाई बुढ़ली। मोठ बाजरी की राबड़ी है, अर ओ दूध ल्याई, इंगो थोड़ो सो दही जमायो, बो पड़्यो है, बो तेरे पेट में खुआ दूं, जे के ठा तेरे ठंड पड़ जाए तो के तेरे पेट में ही अग्नि बुझ जाए। के ल्या बाई, बा ही दे दे, बा ही खा लेस्यूं। तो बण आपकी मोठ बाजरी राबड़ी ल्याई, बिंगे मां दही रला दियो, बिने पा दियो। पा दियो ने के भाई, कीं तो और बळे कालजो तो, कीं तो ठंड पड़ी है, पण कीं और बळे। के भाई, और तो मेरे कने पानी अर थोड़ो सो दूध पड़े है, बो तने और पा दूं, ठंडो है रात को। जे तेरे ठंड पड़े तो तेरी सेवा कर दूं मैं आज, और तो के करूं, और मेरे कने कीं कोनी बाई। के भाई, कोई बात नी, तेरे कने कीं कोनी तो तू मने बो ही पा दे। बण बो ही पा दियो, बो ही पा दियो ने कहे, रे भाई, मेरे तो कहे जी सोरो हो गयो सागे ही, मेरी ऊपरली जलना मिट गई, चामड़ी के ठंड पड़ गई, मेरे कालजे में ठंड पड़ गई। के तो कहे भाई, तू मेरी मानता कर दे। के भाई, मानता तेरी कर दूं, पण तने मैं घालूंगा के, कठे तने बठास्यूं मैं, कठे नी। के मैं तो भाई राजस्थान में रह के राजी हूँ, अर मैं हूँ शीतला माता। अर तू मने जे थोड़ी सी जगह दे दे, तो मैं आसन लगा दूँ अठे, तो मैं तेरे घरे सोई कीं कर देस्यूं। के माता, मेरे कन कीं है ही कोनी, क्यांगो आसन लगाऊं तेरे, क्यांगो नी। तो के तू इयां करे, एक भारी, एक डोलियो, अर मन्ने ल्या दे के। तो बण भारी ल्या दी, डोलियो ल्या दियो, बो डोलियो ले लियो, भारी ले ली, बिने कह ले तू बारे ही बैठी रही। तो बा लागी, जको आपके सारे आला जाला झड़का के अगड़ बगड़ अन धन लिछमी चौगणी लगा दी बी कुम्हारी के तो। अर सारो के रसोई के मां सामान वापर गयो। कह ले अब जा, अब देख तू कह। जको तेरे दिखाण घर कीं वापरे है कोनी के। जाके देखे तो कहे, शीतला माता, मैं तेरी सेवा कर देस्यूं, तेरी पूजा करस्यूं, पण तने बैठाऊं कठे, मेरे कन जगह कोनी, मेरे जगह ही थोड़ी सी रहेगी के। कह तो तू इयां करे, मने थोड़ी सी जगह दे दे। अर मैं राजस्थान में रह के राजी हूँ और तेरे पौ 12-25 राखूंगा मैं, तू प्रजापत्नी है, तू मेरी सेवा करबो करी। के माता, सेवा तो तेरी करूँ, पण मैं क्यां करस्यूं तेरी सेवा, मेरे जगह ही कोनी। के तू गाम में हेलो मरा। बण गाम में हेलो मरायो, के भाई आगे प्रजापत कुम्हारी है, बिंगो घर देखो थे, सेडल माता आई आपणे गाम में, अर आपां आपणी ने गाम में ही राख ल्यां, तो आपां ने बहुत बाधो होसी। अर थे आगे देखो। आया, आया तो आपगे देखे तो कई कुम्हारी के घरे तो कीं कोनी, फुटेड़ा ठीकर ही हा के, और कोई आसण लगाने जगह कोनी। जको अण जकी के बापड़ी देख तू के कित्ती अच्छी टूठी, आ माता तो आपां अपणे गाम में ही राखस्यां, कोन जाण द्यां के। के माता के मेरो मिंदर चिणा दियो के। जको आपके गधियो खड़्यो, कुम्हार कन तो गधिया ही होता के, गधिया पर माटी ल्यावता, अर बा तो गधिया पर चढ़ गेर बैठ गई। गधिया पर चढ़ गेर बैठ गई, जद कहे के भाई माता, तेरो मिंदर तो चिणा देस्यां, पण बता तेरो कठे चिणा, ईं कन तो बापड़ी कन जगह ही थोड़ी है। के भाई थारे नगर है, नगर का मां जगह दे दियो मने। जना बा आपकी जगह दे दी। अर बिने कुम्हारी ने कहे के भी तू मेरी सेवा कर दे। तो बण नुहा दी धुआ दी अच्छी तरिया, कह ले भाई मेरो सिर बा दे, मेरे सिर में रोळ दे दे। नुहा धुआ के सिर में रोळ देण लागी, न लारले पासे गुद्दी में आंख निजर आई बिंगे। तो बी आंख के मां बिने सेडल माता दिसे। बा डरगी। डरगी तो आगे तो कुम्हारी भाजे, लारे बा माता भाजे, रुक जाए, रुक जा, रुक जा। के माता मने बुढ़िया माई तेरो डर लागे मने, अर तू के ठा कुण है अर कुण ना है, तेरी गुद्दी में आंख कुकर है, मने आंख दिसी है। कह ले तने मेरो रूप दिखाळूं मैं, कह हाथ में डोली और हाथ में भारी, मैं हूँ सेडल माता, अर गुड़गांव आई हूँ, डूंगरी में बासो लिए, मैं डूंगरी में रही चाहूँ। अर थने अच्छी तरिया सारा ने बाधो करस्यूं। होळियों बाद में शीतला माता की धोक मारियो, सारा की मन इच्छा पूरी करस्यूं मैं कह। अर तू डर ना कह, अर मैं तने ले मेरो रूप दिखाळूं कह। तो बिंग अच्छी तरिया भाई बठे बा आगी पुठी, आगी जना आपकी मिंदर चिणा दियो। अर मिंदर का मां आपकी गधो बणा के अर गधे की सवारी दे दी अर बिने बैठा दी। जद कह भाई मिंदर तो मेरो चिणा दियो, पण मेरी पूजा प्रजापति करेगा के, मने अण राखी के, अर अणी मने बळेड़ी ने सावळ करी, तो आ मेरी सेवा करे तो मैं थारे गाम में रूं के। जब बिने बुलाई, कह ले भाई सेवा पूजा तेरी मांगे है, तन्ने करनी पड़ेगी। अर आपणे गुड़गांव वाली माता आगी, तो शीतला माता के आपां सारा ही धोक मारस्यां, सारा ही शीतला माता ने मानस्यां के। कहा भाई माता, मैं तेरी पूजा करस्यूं, तेरा भारी काढ़स्यूं, तेरा दूध चढ़ास्यूं, दही चढ़ास्यूं, अर तेरे मिंदर में आस्यूं जीस्यूं, अर तेरी सेवा करस्यूं, तू म्हारे अन्न धन लिछमी चौगुणी राखी। कहा भाई तेरा चौगुणी रेसी के। तो बेटा शीतला माता की कहानी है, तो आ थे कहानी सुण ले करो, अर शीतला माता की धोक जरूर लगाइयो। थाने के करनो चाहिए तो शीतला माता गुड़गांव चाली, डूंगरी में आगी, राजस्थान में रही चावे शीतला माता। तो लुगाई को भेष करके शीतला माता आवे। तो छठ आले दिन शीतला माता को आथण के पोर की डावे कंवले तो दाल डाल दियो छोलां की, जीवणा कंवले कुंडो भर के पानी को मेल दियो। अर दिन के उठ के आथण के फिर एक कुलिये में मोठां का बीरा भे दियो, एक कुलिये में बाजरी का भे दियो, अर बाजरी को दलियो दल के मीठो रांध के छोड़ दियो, चावल रांध के छोड़ दियो। चावलां को कुंडालो नीसरे, बच्चां की माँ खातर तो बोळ ही अच्छो होवे हो। तो नान्हे टाबर की माँ तो शीतला माता की धोक जरूर मारो, बच्चा ने ठंडी ठेरी टूटे। आगे और ही माता निकलती, बटकार बाजतो टाबरां को तो लुगाइयां बेली हो जाती। अर अब ओरी माता निकलण रहेगी तो शीतला माता की धोक तो जरूर मारो, तो टाबरां ने अच्छी टूटे। तो दिन के उठ गए, अर जीवणे कंवले मेहंदी को थप्पो मारो, डावे राख को मारो, अर बे बीरा हुवे जका भाई आपका जानवरां ने खिंडा दियो, गोदे ने दे दियो, किने दे दियो, पानी को छिंटो लगा लियो ठंडो। जे मिंदर होवे तो मिंदर में जाओ, तो बे बासी दलियो, बे बीरा, चावल, बे लेके जाओ, तो शीतला माता की भारी ले जाओ, अर मिंदर में बो चढ़ाई जाओ। जे गधा आला कुम्हार हुवे तो बां घरे दे दियो, गधा हुवे तो गधा ने दे दियो, ना हुवे तो बो मिंदर में ही चढ़ाई जाओ। जे शीतला माता को मिंदर ना है तो आगे आपके घरे अर बे थापा लगा दियो पहला तो, और फिर सात पिंडियां राख का बना लियो। अर घड़े मेल्यो आपके पलिंडे के मां, अर भरेड़ो घड़ो होणो चाहिए, बीं पर कामलियो घाल दियो, सेडल माता ने वस्त्र लाग दियो। अर बींगे काजल, टीकी, अर घी, दही, दूध, सारो कीं चढ़ेगो सात पिंडियां पर। बूर हुवे तो बूर की सीख टांग दियो, नी तो भारी की सीख टांग दियो सातूं पिंडियां पर। सातूं पिंडियां पर दूध ही चढ़ाओ, दही चढ़ाओ, घी चढ़ाओ, घी का टिक्का ही काढ़ो। तो बा सेडल माता की धोक लाग जे, तो आ धोक मारनी जरूरी हुवे। इंगे मां अन्न धन में ही फायदो और बच्चा ने भी बोलो फायदो। तो सेडल माता को सात्यूं की, पांचों लागे, पांचों की धोको, सात्यूं की धोको, नम्यूं की धोको, धोकणी जरूरी है बेटा। सेडल माता की धोक थे जरूर मारियो। अर शीतला माता की धोक जरूर लगाइयो। थाने मैं पहला बता दियो भी बित्तो थे छठ आले दिन कर दियो, सातवीं वाले दिन तो कर गए अर धोक लगा दियो। तो मिंदर, अब तो थारे गाम में मिंदर चिणीज गयो, मिंदर में धोक लगाइयो, ना हुवे तो घड़े पर ही कामलियो घाल गे, घड़े के काजल टीके कर गे, सात पिंडियां राख का कर गे, अर बींगी थे धोक लगा दियो। शीतला माता की धोक लगानी तो बहुत जरूरी है, बहुत ही अच्छी है बेटा। राम ही राम।